रूपवा के जाल में धरा गई दाना, केहू के रुआवल बहुत बात नहीं, केहू के रुआवल बहुत बात नहीं, रुआ के हंसावल बहुत बात होला, सनहिया लगावल बहुत बात नहीं, नजरिया चुरावल बहुत बात होला।
किसी को लगा सकते हैं कि हम आपके लिए ये कर देंगे, हम आपके लिए वो कर देंगे, लेकिन आसरा धरावल बहुत बात नहीं है। आसरा धरावल बहुत बात नहीं है। आसरा पुरावल बहुत बात होला। आसरा धरावल बहुत बात नहीं है। आसरा पुरावल बहुत बात होला। इश्क के इलाज ना जहरिया से होला। उमरिया के रोग नजरिया से होला। उमरिया के रोग नजरिया से होला।